नेपाः बुखँय् जि लुमन्ति चित्रकारपाखें ज्वजलपा नापं लसकुस। दक्वसिबें न्हापां मू मू बुखँ। जनताया विश्वासया संरक्षणया भाला फुक्क पक्षं कायेमाःगु वाग्लेया धापू। वंगु 24 घौ दुने देय्‌न्यंकं 73 गू विपद घटना। जेन्जी आन्दोलनया हुनिं निजी क्षेत्र थप संकटय् लाःगु निष्कर्ष। न्हय्‌गू देशं हर्मुजय् जहाजया सुरक्षायात ट्रम्पया माग। हङकङ विरुद्धया कासाया निंतिं सहायक प्रशिक्षक नियुक्त। म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ, किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स, नेपाल फाइनेन्स। सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। Nepal Finance Limited. You think. You question. You design. You create. You struggle. You collaborate. You try. You solve. You invent. You reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. नेपाः टिभीया न्ह्यब्वया ज्याझ्वः ई नापं ह्वःगु स्वां शनिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय् लुमंकादिसँ नि। चिहाः संकिपा बिहिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय्, पुनः प्रसारण बिहिबाः बहनिसिया 11 ता इलय्, शुक्रबाः सुथसिया 11 ता इलय्, शुक्रबाः न्हिनसिया 3 ता इलय्। चकं दबू। शनिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय्। पुनः प्रसारण शनिबाः बहनिसिया 11 ता इलय्। आइतबाः सुथसिया 11 ता इलय्। आइतबाः न्हिनसिया 3 ता इलय्। नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात तब्या यायेगु तातुना साहित्यकार व नेपाः टिभीया छगू सहकार्य ज्याझ्वः नेवाः साहित्य ख्यः लँ च्वनादिसँ। साहित्य ख्यः आइतबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय्, पुनः प्रसारण बुधबाः बहनिसिया 11 ता इलय्, बिहिबाः सुथसिया 11 ता इलय्, बिहिबाः न्हिनसिया 3 ता इलय्। आः पूवंक बुखँ। राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीया उपसभापति डाक्टर स्वर्णिम वाग्लें नकतिनि क्वचाःगु प्रतिनिधि सभाया चुनावय् जनतां पार्टीयात याःगु ऐतिहासिक विश्वासया संरक्षणया भाला फुक्क पक्षं कायेमाःगु धयादीगु दु। रास्वपां ग्वसाःग्वःगु सांसदपिनिगु अभिमुखीकरण ज्याझ्वलय् नवासें वय्कलं उगु खँ धयादीगु खः। थःपिन्त जनतां तःधंगु भलसा तयाः तसकं बल्लाःगु वैधता ब्यूगु धासें वय्कलं रास्वपाप्रति जनतां तःधंगु अपेक्षा तयाच्वंगुलिं उकियात कार्यान्वयनपाखें न्याय यायेमाःगु धयादिल। यो हालै फागुन 21 को निर्वाचन ऐतिहासिक रह्यो भनेर त सबैले भनिरहेकै छौँ। त्यो ऐतिहासिक जनमतलाई न्याय गर्ने जिम्मेवारी बोध हामी सबैमा हुनुपर्दछ। विकास निर्माणमा छिटो छिटो क्याचअप गर्नु छ। सामाजिक क्षेत्रतिर आफ्नो रुझान छ भने त्यतैतिर, आर्थिक मुद्दातिर, विकास निर्माण, धेरै इन्जिनियरहरू आउनुभएको छ। विकास निर्माणको चाहिँ जुन हुटहुटी छ नेपाली जनताको अपेक्षा, त्यतातिर पनि हामीले ध्यान दिनुपर्छ। र वाचा पत्रको हाम्रो थिम चाहिँ थिति बसाल्ने संकल्प। अल्टिमेटली यो इन्क्रिमेन्टल कुराहरूभन्दा पनि अब सिस्टम बसालौँ। यो बरालिएको, यो लथालिङ्ग, यो भताभुङ्ग हाम्रो अर्थ राजनीतिलाई, हाम्रा सामाजिक अवयवहरूलाई अब सम्हाल्नुपर्नेछ र नेपाली जनताले त्यो गर्न सक्ने गरी हामीलाई त्यो म्यान्डेट दिएर पठाउनुभएको छ। बहुमत नआएको भए, खालि ठूलो पार्टी मात्र बनिदिएको भए यति गह्रुङ्गो भारी हुँदैन थियो। अब त no excuses, no ifs, no buts, काम गरेरै देखाउनुपर्नेछ। त्यसैले यसमा तपाईंहरू स्पष्ट हुनुहोला। त्यसैले यो ऐतिहासिक जनमतको जिम्मेवारी बोध, I think this is एकदमै इम्पोर्टेन्ट। एकदमै विलक्षण प्रतिभा मात्र भएर पनि नहुन सक्छ। त्यसैले अहिले पनि मलाई लाग्छ पुरानाहरूप्रतिको जुन वितृष्णा र नयाँप्रति गरिएको आशा, विकल्प त अरूले पनि दिएका थिए, तर हाम्रो फरक के भइदियो भने हाम्रो विकल्प, हामीले पस्केको विकल्प चाहिँ विश्वसनीय भइदियो क्या यसपालि। क्रेडिबल अल्टरनेटिभ हामीले दिन सक्यौँ। त्यसैले पुरानाप्रतिको निराशा, वितृष्णाले मात्र होइन, यो समूहले चाहिँ गर्छ है, पत्याउँछौँ, यत्तिको जमातले गर्छ, देश दुनियाँ देखेको युवा ऊर्जा भएको यो वर्गले गर्छ, यो जमातले गर्छ भनेर हामीलाई त्यो जिम्मेवारी सुम्पिएको छ। ज्याझ्वलय् नवासें राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीया उपसभापति दोल प्रसाद अर्यालं मेगु चुनावय् जनतां राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीयात जक भोट बीकथं ज्या यायेमाःगु धयादीगु दु। वय्कलं आः गठन जुइगु सरकारं सुशासन कायम यायेगु, प्रभावकारी सेवा प्रवाह सुनिश्चित यायेगु व भ्रष्टाचार अन्त्य यायेगु निंतिं ज्या यायेमाःगु खँ न्ह्यथनादिल। यसपटकको निर्वाचनमा हामीले 182 सिट जित्दै गर्दा हामीले राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीका नेताहरूले अनि निलो हाम्रो घण्टी चुनाव चिन्हले अनि यहाँ उपस्थित भएका हामी प्रतिनिधिहरूले जित त हासिल गर्‍यौँ, तर यो देशले जित्न बाँकी छ र जनताले जित्न बाँकी छ। त्यस कारणले पनि आजको यो कार्यक्रम महत्त्वपूर्ण छ। हामीले देशले जित्ने गरी र ती दूरदराजका सबै नेपाली नागरिकले जित्ने गरी सबै नेपालीलाई अब भने मेरा लागि सरकार छ भनेर महसुस गराउने सरकार निर्माण गरेर डेलिभरीमा र डेभलपमेन्टमा सुशासन कायम गर्न र भ्रष्टाचारको अन्त्य गर्न हामीले काम गर्नुपर्नेछ। संसारभरि रहनुभएका, विविध कारणले विदेशिन बाध्य हुनुभएका ती तमाम नेपाली दाजुभाइ तथा दिदीबहिनीलाई अब भने म मेरो देश फर्कन सक्छु भनेर त्यो देखाउनु पर्ने व्यवहारमा हामीले छ। हाम्रो लगनशीलता र हाम्रो क्षमतालाई नेपाली जनताको लागि, यो देशको लागि, राष्ट्र, राष्ट्रियता र नेपाली जनताको लागि सुम्पिनु पर्नेछ र यो इतिहास लेख्ने एउटा सुवर्ण अवसर हो, न कि इतिहास पढ्ने मात्रै होइन। हामीले लेख्ने यो अवसरलाई हामीले सदुपयोग गर्न सकेनौँ भने सायदै हामी आफूले आफूलाई माफ गर्न गाह्रो हुनेछ। त्यस कारणले सबै निर्वाचित प्रतिनिधि सभाका सदस्य साथीहरूलाई यसमा गम्भीर रूपमा चाहिँ तयारी हुनलाई म अनुरोध गर्न चाहन्छु। यो देश निर्माणमा तपाईँको हरेक मिनेट लगानी हुनेछ। आन्तरिक द्वन्द्व, आन्तरिक खिचातानी, आन्तरिक लडाइँ, खुट्टा तान्ने प्रवृत्तिबाट हामी धेरै टाढा जानुपर्नेछ। यो देशलाई नयाँ सन्देश दिनुपर्नेछ, जनतालाई नयाँ सन्देश दिनुपर्नेछ। वंगु 24 घौ दुने न्हय्‌स्वंगु विपद घटना जूगु दुसा थुपिं घटनाय् लानाः प्यम्ह मनूत सीगु, 14 म्ह घाःपाः जूगु दु। देय् न्यंकं थीथी प्राकृतिक व अप्राकृतिक प्रकोपय् लानाः 2 करोड 50 लाख सिबें अप्वः आर्थिक नोक्सानी जूगु दु। नेपाःया गृह मन्त्रालय अन्तर्गतया राष्ट्रिय विपद जोखिम न्यूनीकरण व व्यवस्थापन प्राधिकरणं सार्वजनिक याःगु लिपांगु बुलेटिन कथं वैशाख 1 गतेनिसें चैत्र 3 गतेया दुने देय् न्यंकं जूगु घटनाय् आःतक 475 म्हेसिगु ज्यान वंगु दुसा 38 म्ह तनाच्वंगु दु। अथे हे 1846 म्ह घाःपाः जूगु दुसा 2650 परिवार प्रत्यक्ष प्रभावित जूगु दु। नेपाःया पूर्वाधार विकास वास्या जूगुलिं देय्‌या समग्र आर्थिक वृद्धि व रोजगारी सिर्जनाय् गम्भीर लिच्वः लाकूगु विश्व बैंकं सार्वजनिक याःगु नेपाल पुँजीगत खर्च सम्बन्धी अध्ययनं क्यंगु दु। परियोजना ल्ययेगुनिसें कार्यान्वयन तकया संरचनागत समस्याया हुनिं नेपाःया पुँजीगत खर्च मदिक्क म्हो जुजुं वनाच्वंगु अध्ययनं लुइकूगु खः। विश्व बैंकं सार्वजनिक याःगु प्रतिवेदन कथं नेपालय् सडक, जलविद्युत, सिँचाइ थें ज्याःगु तःधंगु पूर्वाधार निर्माणय् दकलय् तःधंगु पंगः धइगु जग्गा अधिग्रहण व सिमा पालेगु ज्या खः। विश्व बैंकया कथं संघीय सरकारया कुल बजेटय् पुँजीगत खर्चया ब्व आर्थिक दँ 2078य् 27.1 प्रतिशतं म्हो जुयाः 2081 20.99 प्रतिशत थ्यंगु दुसा कुल विनियोजित पुँजीगत बजेट मध्ये औसत 62 प्रतिशत जक खर्च जुयाच्वंगु दु। जेन्जी आन्दोलनया हुनिं निजी क्षेत्र थप संकटय् लाःगु निष्कर्ष सरकारं पिकाःगु दु। 2082 भाद्र 23 व 24 गतेया आन्दोलनं जूगु भौतिक क्षति लिपा सरकारं तयार याःगु पुनर्निर्माण व पुनर्स्थापनाया विस्तृत कार्ययोजनाय् थ्व निष्कर्ष पिकाःगु खः। कार्ययोजना प्रतिवेदन कथं कोभिड-19 लिपा कमजोर अर्थतन्त्र व बाह्य आर्थिक चापं प्रभावित जुइधुंकूगु निजी क्षेत्र आन्दोलनया हुनिं थप संकटय् लाःगु निष्कर्ष सरकारं पिकाःगु खः। थज्याःगु अवस्थाय् निजी सम्पत्ति व व्यवसायया संरक्षण राज्यया प्राथमिक दायित्व जूगु धासें सरकारं पुनर्निर्माणयात सहजीकरण यायेगु नीति कार्ययोजनापाखें काःगु दु। कुल घरेलु उत्पादन, जिडिपी, कुल सार्वजनिक त्यासाया ब्व 47.13 प्रतिशत थ्यंगु दु। चालु आर्थिक दँया फागुन मसान्त तकया दुने सरकारं 28 खर्ब 78 अर्ब सार्वजनिक त्यासा काःगुलिं जिडिपी सार्वजनिक त्यासा अप्वःगु खः। सार्वजनिक त्यासा व्यवस्थापन ज्याकुथिया कथं चालु आर्थिक दँया सुरुइ कुल सार्वजनिक त्यासा 26 खर्ब 74 अर्ब 4 करोड दुगु खःसां फागुन मसान्त तक सार्वजनिक त्यासा दायित्व 28 खर्ब 78 अर्ब 29 करोड थ्यंगु दु। नेपाः बुखें आः पलख दिपा। नेपाः टिभीया न्ह्यब्वया ज्याझ्वः ई नापं होगु स्वां शनिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय् लुमंकादिसँ नि। म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ, किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स, नेपाल फाइनेन्स। सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनेन्स लिमिटेड। चिहाः संकिपा बिहिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय्, पुनः प्रसारण बिहिबाः बहनिसिया 11 ता इलय्, शुक्रबाः सुथसिया 11 ता इलय्, शुक्रबाः न्हिनसिया 3 ता इलय्। मनोरञ्जन ख्यःया थीथी विधात दु। संगीत, हुलाप्याखं, म्ये संकिपा वा धाये संकिपा। थ्व ख्यः दुने च्वनाः छुं नं सिर्जना यायेबलय् यक्व सर्जकतय्गु ल्हाः दइच्वनी। उपिं हे ल्यूने च्वनाः हःपाः बीपिं सर्जकपिन्त न्ह्यःने ब्वयेगु व म्हसीकेगु ज्याझ्वः खः धकिं दुने। धकिं दुने मंगलबार पतिकं बहनिसिया 9 ता इलय्, पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया 11 ता इलय्, बुधबार सुथसिया 11 ता इलय्, बुधबार न्हिनसिया 3 ता इलय्। You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपा लिपा लसकुस आः नेवाः ख्यः। नेवाःतय्गु तःजिगु नखः पाहांचह्रे मंगलबारनिसें न्ह्यात। छगू रिपोर्ट। थुगु नखः दँय्दसं चिल्लागा चह्रेनिसें स्वन्हु तक तःजिक हनेगु चलन दु। थुगु नखःयात म्ह्याय्मचा नखः व पासा चह्रे नं धायेगु याइ। विशेष यानाः स्वनिगःया येँय् च्वंपिं नेवाःतय्सं तःजिक हनीगु नखः खः। थुबलय् बहनी लुँस्वां, वहःस्वां व मेमेगु स्वांया लिसें भ्वय्ब्व छब्व नं तयाः लुकुमाद्यः पुजा याइ। अथे हे निन्हुया दिं खुन्हु थीथी त्वालय् इहि मयाःनिपिं व कय्ता पुजा मयाःनिपिं कुमार व कुमारी मस्तय्त द्यः भाः पियाः विशेष कथंया अन्नप्रसाद कथं मलःजा नकेगु याइ। थ्व हे दिंया चान्हय् तिंख्यलय् तेबहाः खः लुमधि अजिमा व बटु खः बटु अजिमा द्यः ल्वाकीसा छुं ई लिपा कंग खः कंग अजिमा वयाः स्वचा चाःहुलाः च्यागू तिप्वाँय् हिलाबुला यानाः वनाछ्वइ। अथे हे स्वन्हुया दिं खुन्हु असनय् द्यः ल्वाकी। थुखुन्हु येँ देय्‌या सकल त्वाः त्वालय् नाय्‌खिं धिमय्‌लिसें मेमेगु बाजं ज्वनाः थःथःगु द्यःखः कुबियाः बाजंया तालय् जात्रा यानाः असनय् द्यः ल्वाकेत भद्रकाली अजिमा व वटु अजिमा दिका तइसा कंग अजिमा वयाः स्वचा चाःहिले धुंकाः थःथःगु च्यानाच्वंगु तिंप्वाः हिलाः थःथःगु लँपुइ वनी। थुगु नखः सुरु जुइ च्यान्हु न्ह्यः ग्वलं अष्टमातृका देवीया मांकथं कयातःम्ह बछलामाइपाखें येँ देय् न्यंक विराजमान जुयाः बिज्यानाच्वंपिं अष्टमातृका गणपिनि लागां दुरु च्याँय् च्याँय् वइगु खः। दुरु च्याँय् च्याँय् ग्वलः देय्‌या बछलामाइपाखें वयाः म्ह्याय् मस्तय्‌त पाहांचह्रेया नखःया सःतके छ्वयाहःगु धापू दु। पाहांचह्रे खुन्हु अष्टमातृका नापनापं स्वनिगःया 32खः गनेद्यःया नं जात्रा जुइ। आः देशं पिनेया बुखँ। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं मध्यपूर्वी चिकनय् निर्भर जूगु न्हय्‌गू देय्‌यात हर्मुज जुयावनीगु जहाजया सुरक्षाया निंतिं माग यानादीगु दु। हर्मुज हलिंया थ्यंमथ्यं 20 प्रतिशत चिकं ढुवानी याइगु मू जलमार्ग खः। वय्‌कलं थःपिं उगु क्षेत्रया चिकनय् निर्भर जूगु धासें नेटोया दुजः राष्ट्रतय्‌सं हर्मुज चाय्‌केत युद्धपोत छ्वयेमाःगु धयादिल। अमेरिका व इजरायलं फेब्रुअरी 28 तारिखय् इरानय् तःधंगु आक्रमण याःगु खःसा थुकिं यानाः विश्वव्यापी जहाजया आवागमनय् पंगः वःगु दु। गुकिया हुनिं विश्व अर्थतन्त्रय् ह्यूपाः वःगु दुसा चिकंया भाः नं थाहां वंगु दु। चीनं कम्बोडियाया Commission for Combating Online Scam यात साइबर घोटाला रोकथाम व नियन्त्रणया प्रभावकारिता अप्वय्‌केत थीथी सामग्री उपलब्ध याकूगु दु। कम्बोडियाया निंतिं चीनया राजदूत वाङ वेनबिन व सचिवालय प्रमुख व कम्बोडियाया वरिष्ठ मन्त्री छाय सिनारिथ दथुइ सामग्री लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु खः। दक्षिणपूर्व एसियाली राष्ट्रं सामाजिक सुरक्षा, सार्वजनिक व्यवस्था कायम यायेगु व अन्तर्राष्ट्रिय मञ्चय् देय्‌या छवि बांलाकेगु निंतिं साइबर घोटाला सञ्जालय् अभूतपूर्व देय्‌न्यंकं कारबाही न्ह्याकूगु खः। कम्बोडियाया सरकारं थुगु दँया अप्रेल तकया दुने देय् दुनेया फुक्क अनलाइन घोटाला केन्द्र उन्मूलन यायेगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। संघीय एकता व विकास पार्टीया सांसद यू खिन ईयात म्यानमारया तल्लो सदनया न्हूम्ह सभामुख निर्वाचित याःगु दु। राज्यया स्वामित्वय् दुगु म्यानमार रेडियो व टेलिभिजनं थुकिया जानकारी ब्यूगु खः। आम निर्वाचनय् जैथिरी टाउनसिप निर्वाचन क्षेत्रपाखें युएसडिपीया नायः यू खिन ई त्याःगु खः। युनियन निर्वाचन आयोगं सार्वजनिक याःगु आधिकारिक लिच्वः कथं थुगु दँया सुरु जूगु आम निर्वाचनय् म्यानमारया युएसडिपीं केन्द्रीय संसदय् बहुमत हःगु खः। भारतया पूर्वी राज्य ओडिशाया छगू सरकारी अस्पतालय् आइतबाः मि नयाः 10 म्ह मनूत सीगु दुसा आपालं मनूत घाःपाः जूगु दु। राज्यया कटक जिल्लाय् च्वंगु एससिबी मेडिकल कलेज व अस्पतालया आइसियु दुने मि नःगु खः। घाःपाः जूपिं मध्ये न्याम्हसिगु अवस्था तच्वः जूगु धाःगु दु। प्रारम्भिक रिपोर्ट कथं सर्ट सर्किट जुयाः मि नःगु खः। नेपाः बुखँय् हाकनं छकः पलख लिपा। म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ, किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स, नेपाल फाइनेन्स। सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास, मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल finance limited. नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात तब्या यायेगु तातुना साहित्यकार व नेपाः टिभीया छगू सहकार्य ज्याझ्वः नेवाः साहित्य ख्यः लँ च्वनादिसँ। साहित्य ख्यः आइतबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय्, पुनः प्रसारण बुधबाः बहनिसिया 11 ता इलय्, बिहिबाः सुथसिया 11 ता इलय्, बिहिबाः न्हिनसिया 3 ता इलय्। नेपाः टिभीया न्ह्यब्वया ज्याझ्वः ई नाप ह्वःगु स्वां शनिबाः पतिकं बहनिसिया 9 ता इलय् लुमंकादिसँ नि। You think. You question. You design. You create. You struggle. You collaborate. You try. You solve. You invent. You reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपाः लिपा लसकुस कासा ख्यः। अखिल नेपाल फुटबल संघ एन्फां चैत्र 12 गते जुइगु हङकङ विरुद्धया कासाया निंतिं बालगोपाल साहु खलः व चेतन घिमिरेयात राष्ट्रिय मिजं फुटबल टिमया सहायक प्रशिक्षक नियुक्त याःगु दु। निम्हस्यां न्हूम्ह मुख्य प्रशिक्षक गुग्लिएल्मो एरिनायात ग्वाहालि याइगु जूगु दु। साहु खलः आः जुयाच्वंगु राष्ट्रिय लिगय् सातदोबाटो युथ क्लब व घिमिरे नेपाल पुलिस क्लबया प्रशिक्षक खः। अथे मदनलाल श्रेष्ठयात व्यवस्थापक, राजीव कुमार यादवयात सहायक व्यवस्थापक व पंकज शाहीयात विश्लेषक नियुक्त याःगु दु। एन्फाया महासचिव किरण राईं मंगलबार एन्फाया मुख्यालयस नियुक्ति पौ लःल्हानादीगु खः। नेपाः व हङकङ दथुया मैत्रीपूर्ण कासा दशरथ रंगशालाय् जुइ। कासाया निंतिं मुख्य प्रशिक्षक एरिनां 49 म्ह कासामिपिन्त बन्द प्रशिक्षणया निंतिं सःतूगु दु। प्रिमियर लिगय् ब्रेन्टफोर्ड व वुल्भ्स दथुइ बराबरी जूगु दु। मंगलबार सुथय् जूगु कासाय् ब्रेन्टफोर्ड व वुल्भ्स दथुइ 2-2 गोलया बराबरी जूगु खः। ब्रेन्टफोर्डया निंतिं माइकल व इगोर थियागों छगू छगू गोल याःगु खःसा वुल्भ्सया निंतिं एडम आर्मस्ट्रङं व टोलुं छगू छगू गोल याःगु खः। थ्व कासा लिपा ब्रेन्टफोर्ड 45 गू ल्याःलिसें न्हय्‌गूगु थासय् दुसा वुल्भ्स 17 गू ल्याःलिसें नीगूगु थासय् दु। नेपाः बुखँपाखें उजं फ्वने न्ह्यः हाकनं छकः मू मू बुखँ। जनताया विश्वासया संरक्षणया भाला फुक्क पक्षं कायेमाःगु वाग्लेया धापू। वंगु 24 घौ दुने देय्‌न्यंकं 73 गू विपद घटना। जेन्जी आन्दोलनया हुनिं निजी क्षेत्र थप संकटय् लाःगु निष्कर्ष। न्हय्‌गू देशं हर्मुजय् जहाजया सुरक्षायात ट्रम्पया माग। हङकङ विरुद्धया कासाया निंतिं सहायक प्रशिक्षक नियुक्त। नेपाः बुखँ आःयात क्वचाल। नेपाः टिभी स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।